साराया जो धनी जो गोली माँ पैदा कया हूँ अतरत सा मिठो मोहम्मद सा हलेता दूत दे वहमवे सारा परमदाओ सारे सही कद तो पुत कल्प मोमन मुदामा दिलाऊं कागज गया पढ़ने से पैदा अली समझ में ओ है कमाला बेअद बयाना अभी सुना जमिया हजरत आदम हवा में वैद देव हाजर में आबाग में चौदस चौद्यारा पान कदा हुआ पही ते बाबा मकाना जेड़ी सुवासा के तो मिली मौले का तेरी नाय उरन में नका मलक नका पता देरो सूरत में जो गल क्यों कौन खुदा नका दिठी म्या वो उरन परियन में आए सोहनी सूरता सूरता नूर नूर नबी करीम जो सोयड़ो हमेशा जे जलवे झुकाया
सूरज मुनीरा हुक्म थियो ज़बराइल खे आवाज़ जे तरफ़ा त वञ ज़बराइल जल्द तूं हज़रत आदम जे मादा वञी ॾेखार तंहिंखे अजब आगे पोइ हली हज़रत ज़बराइल आयो हुक्म सां ख़ुदा जीअं चयाऊं हज़रत आदम खे अहिड़े अल्फाज़ त तोखे ॿुधाया अजब असांजा वठी हलिया आयो जल्दी ज़बराइल आयो ज़बराइल जल्दी वठी हलिया हज़रत आदम खे अला ज़बराइल जल्दी फिरदौस में एक सुहिणी सिंगारा रखियल तख़्त तंहिंमें अजब सुरारा पागा तंहिंजा सोन जा मदद मिर्जाना जा वेठल हुई तख़्त ते हिकु नूरानी निसार ताज पायल मथे मुबारक में जवर जिन सारा हार तंहिंजे गिजीअ में बरे चदन जिया ऐं ॿियो लुॾन लालूं कनन मां से माणक मोतिया नूर मजा नाखून जंहिं कया चौदस चमकारा आदम अजब अहिड़ो ॾिठो मजत हज़रत आदम सफ़ीउल्लाह आदम सफ़ीउल्लाह गली ताब न सघियो हज़रत आदम सफ़ीउल्लाह सुधना रही का आयो जॾहिं हाउस में आदम सफ़ीउल्लाह अची पुछाऊं मलक ज़बराइल खां सो अहिड़े तरीक़ा वेठल केर तख़्त ते आहे नूरानी नूरा सूरत जंहिंजी सुहिणी हसन जमाला जी आवियो मुंहुं विसरी सो हवा जो जवाब
नूर जो हज़रत फातिमा सरताज कुल औरतन जी सो आहे अजीबा वालिद शरीफ तंहिंजो आहे मिठो मोहम्मद सा मादार कुल नबियन जो आहे अफजल अजीबा से थींदा पुट ते पाक जा नाले हसन हुसैना मादार कुल शहीदन जा आइन फज़ल अजीबा वी परवर आइन पाक कया पंजतन प्यारा किनन जहिड़ो जहान में ॿियो खल कयो कोन ख़ुदा हाणे सिखीअ तो यादि कर वो नाला लेकिन जा तुम्हारा की याद कराए कसम सुहारा मोहम्मद अली फातिमा हसन हुसैन मदीना आदम दारू कनक जो खाधो मंझ बेता अजर सभु उन जे तड़ियो तबारा
कॾहिं बारी बेट मां ॾाढे नंबर खां हिकु ॿियो मशरक़ ॾे ॿियो मग़रिब ॾांहुं ॾाढो ॾाढायो करे बारी बेपरवाह दोस्त पंहिंजा दादा न जाने के मजुदा बाल बतड़िया दरता पंहिंजा प्यारा 300 बरस छोड़े में के गुज़री साल विया तेरियों करे डूंगर ते ॾकिया अचियो आबा खे नमाज़ झंग जा जानवर पाणी से पींदा हुआ असांजी सुबुह हिकु ॾींहुं हज़रत आदम खे बख़्त मोहब्बतकार खे मुंहिंजा ॾोह गुनाह बरकत मोहम्मद मीर जी बरकत लीसा बरकत हज़रत फातिमत जी साईं सबोजा बरकत हसन मीर हुसैन जी रहीम रहमत देवा तुरत तौबा कबूल